और जका बा तीजोड़े ने ओळख लियो नी, बांगे हमेशा प्रेम रे। एक उदाहरण आवे, कोई गांव के मायने एक ठाकर साहब और चौधरी बाबे के मेल घणो। और इयान को प्रेम कि 50 साल ताई करें भाई, यां छोटी मोटी नाराजगी कोनी। नाराजगी क्यों कोनी हुई? क्योंकि बे कोई की दूजे तीजे की मानता कोनी। बे तो आपस में ही चर्चा सलाह करता, तीजोड़ो कीं कह दियो तो बे बीने माइंड में ही कोनी घालता। 50 साल प्रेम, गांव के मांय लोग यां बातां करता कि भाई रे मेल हुए और प्रेम हुए जणा इयान को। अब एक पाड़ोसी बां दोन्यां के बीच है, बींगे रोजीना ही गैस भरीजे। क्यों रे, आपणो तो जलम लेणो ही बेकार है। आं दोन्यां ने नी लड़ावां, जणा आपणो जीवता रहणो कांई मतलब? आपणो तो जीणो ही बेकार है। अरे जे जीवता जीवता आंने झोळियां पटका द्यां नी आपस में, तो आपणो जीणो सफल है। अब वो मौके की तलाश में, कद मौको मिले अर कद आंने लड़ावां। एक दिन कांई हो के बी पाड़ोसी आळी घरआळी है नी, जकी ने वो पाड़ोसी कियो, ये म्हारूं तो कोनी लड़े, हूं तो घणी कोशिश कर ली, पण लड़े ही कोनी। अब लाय लगा तू। बा केवे, थाऊं ही ये कब्जे में कोनी है, जणा म्हारूं? कियो, ये तू आ लुगाई आळी लाय लगा। तू ही चौधरी आळी बू ने जार कह दिए के थे ठाकरां ऊं कन मेल राखो। ठाकर तो जावे बढ़ार है, जणा घोड़ी चढ़ जावे। अर थारे जको ए आवे जणा इयां ही आवे कि टूट्योड़ी छकड़ती लिए। थांके अत्तो मेल है नी। जणा बा ठाकरां आळी घोड़ी ल्यार आंने कहो के एकर एकर माणे पीर आओ, जणा घोड़ी चढ़र आओ। लुगाई ही मान ली। चौधरी बाबो रोटी खावे जठे से बा जोर जोर ठीकरा पटके। चौधरी बाबा ने ठा पड़ गई, आज कीं गड़बड़ है। आय कियो, देराणी, आज ए ठांव कठा पटके? कि और कांई करां, ठांव नी पटकां, थे तो कीं न्याल करो कोनी। अये हूं तो खेती बाड़ी करूं, काम नौकरी हगळी करूं और कियो, थे तो भले चाहे 365 दिन मजूरी करता होला, पण माणे पीर के मांय थांकी होभा कठे नेड़ी कोनी। तो कियां शोभा हुवे? कियो बे ठाकर घोड़ी चढ़ार जावे जियां माणे पीर घोड़ी चढ़र आओ नी। जणा भलाई पछे खेती 10 आळी जागे 5 बीघा बावो तो कीं कोनी टेंशन। हां, पण म्हारे एकर एकर पीर में शोभा हुई जाणी के फलाण जी देखो घोड़ी चढ़ आया। अब धांडा बिड़दावे नी, लोग हेलियों कूद जी। हैं? डोकरी बिड़दाया हाचा बाबे जो बठे धोया हाथ। कि रोटी तो सुबह ही खां, क्यों भेळे। थारी एक इच्छा ही पूरी नी करां जणा पछे कांई मतलब है? आ इच्छा थारी काले ही पूरी करां। अब आ कह जी वा ठाकरां की दौड़ चौधरी ताई, चौधरी की दौड़ ठाकरां ताई। चौधरी बाबो गया ठाकर साहब कन, कियो ठाकरां, सुबह 4 बजे उठ जाजो बेगा। कियो, कांई काम हुयो? कियो काम कांई हुयो? नागौर आळे मेळे हालां दोन्यूं। तो इयां आल्ट बुल्ट कोई अचानक ही प्लान घणो बणायो? कियो प्लान कांई, अबार ही होच्यो। म्हारे ल्याणी है घोड़ी। ठाकर साहब कियो, तू तो खेती बाड़ी करण आळो, बळदां की जरूरत पड़े, तू घोड़ी में कांई करी? कियो करूं कांई, म्हारे घरआळी है जकी हठ कर लियो के माणे पीर एकर एकर घोड़ी चढ़र आओ। जो ई वास्ते अब ठाकरां देखो, आ घर की लिछमी है, ईंने राजी राखण ताई एकर एकर तो हार है, घोड़ी चढ़र ही जाणो पड़े। ठाकर साहब कहे, थारे हार है, घोड़ी चढ़ जाणो है, मोल कांई ल्याओ, म्हां कन चार पांच ऊभी, आं मूं ही ले जा। चौधरी बाबो कहे, ठाकरां, मांग्योड़ी चीज की शोभा कोनी है। हूं अणूं थां कनूं मांग ले जार खंखारो करूं तो लोग म्हारी तो मूंछां हेठी कर जी के अत्ता कांई रिप्या बांध ल्यायो। लाय कांई कम है, कांई कम है। ल्यावां तो मोल। तो ठाकरां ने ठा पड़ गी रे, चौधरी के एकर को बैराग है। अर फालतू ही ओ बळद राखण आळो आदमी, किसान आदमी कांई घोड़ियां करी। कियो ठीक है, तू भले उधारी नी ले जे तो मोल कर ले ले। पछे तो कोई केवे कोनी। अरे मेळे में कांई ठा कियां की आवे, ठा पड़े कोनी, कोई औगुण अबलत आळी आजी फालतू। ए आपणे घर की घोड़ियां है। आंके मांयनूं चोखी लागे जकी टाळ ले ले। ए लारला ना तने भाव द्यूं। वा चौधरी बाबो फिर कोई एक घोड़ी पसंद आई, कियो आ पसंद है, ईंको मोल बताओ। ठाकर साहब कियो, 50 साल के मांय कदेई कुआड़ी मांगने कोनी आयो। अर आपणो भाई समान मित्र है, दोस्त है। आज पहलो मौको मिल्यो है कि आपां आपणे मित्र के कीं कीं तो फायदो करां। अर फ्री में लेवे कोनी। अर देखो, मित्रता ई मेल भी कद रेवे, निस्वार्थ हुवे जरा मेल। अब ठाकर साहब कियो घोड़ी घणी 50,000 की है, पण ईं कनूं 50 ल्यां जरा मेल को मतलब कांई? कियो देख चौधरी, आ घोड़ी का थारे कनूं रिप्या ल्यूं 10,000। चौधरी बाबू काढ़िया, कियो, ए पकड़ 9,000, मांग्योड़ी तो मौत ही कोनी मिलेगी। और ठाकर साहब बांके नी तो मेल हो कि भले ईं घर में रहे और ईं घर में। वो 9,000 रुपया ले लिया और बा लगाम दे दी, ओले ले जा, कियो रुपये हारे जाई भले। चौधरी बाबू ल्याय घोड़ी बांध दी, घरआळी ने कियो, हूं तो उठूं मोड़ो, तू आपणे दिन गई नहा धो र पीर जाई, कियो तू बठे रही जणे शोभा हुई, तू अठे बैठी रही जणे कांई मतलब? हां, वा सुबह आपकी देराणी तो नहा धो र ले थैलो हाथ में बीर हुई। वा पाड़ोसण पूछे, भाभी जी आज अत्ता बेगा? कियो आज थांरो जेठ जी घोड़ी लाया है। अर हूं बढ़ा के पीर जार हगळां ने कहूं, जण बे घोड़ी चढ़ र आई गयो आज। अर के बा पाड़ोसण जार बी पाड़ोसण उठाणी होगी। थे कहो नी मौको, मौको, आई गयो मौको। अर अब के ई नी लड़िया जणा थांके तो भले 1000 साल की उम्र हुई तो ये तो कोनी लड़े। के अब के लड़ी कियां, के इयां लड़ी, घोड़ी 50,000 की, अर ठाकर दे दी 9,000 में चौधरी। अर छोरा ने हाल ठा पड़ी कोनी। जको थे जार ठाकरां छोरा ने उल्टी पाटी पढ़ाओ, कह जो बोजे ने कहने पंचायती बुलाई हो, घर गमाई था। जो बे ठाकरां छोरा लड़ी नी ठाकरां हूं, जणा ठाकर घोड़ी ने पाछी खेंच ले जाए। अर घोड़ी पाछी खेंच ले जाए, जणा ए जिंदगी में मुंडे बोले वो। अर वो पड़ोसी यो रड़ी, अर ठाकरां कने गियो, गुआड़ी में जार अब दावा दोसा करे। ठाकरां इयां चालो जणा घर कताक दिन चाली। ठाकरां इयां चालो जणा टाबरां कुण धणी धोरी है। थाने टाबर पंचायती बुला दी जणा थे घर गमाओ भाई। ठाकर साहब के ओ आपणी अति होचण आळो आज कुण जलमियो है नुवो? हैं? आपणे घर की इण चिंता कर ली। जणा ठाकर समझ गया, क्योंकि कोई भी बुद्धिमान आदमी हुवे नी, ज्ञानी, बे दूजे की कम हुणिया करे, बे आपको विचार करिया करे कि भाई सही कांई है, गलत कांई। ठाकरां ने ठा पड़ गई, काल घोड़ी बेची, आज ओ किणतावे, ईंको मतलब कीं की लाय है। हां, अरे जे ई आळी बातां में आयगा तो आपणो 50 साल को मेल जांतो रहे। अब करां तो करां कांई, और छोरां ने ठा पटक। जणा बे ठाकर साहब आर बीं मोरां हाथ फेर के, तू कहता नी करे दावा दोसा। बा घोड़ी आळी बात ही है ना, कि बात तो है ही, बजे 50,000 की घोड़ी 9,000 में गमा दी, थांके कांई भाई लागे? कि देख तू भोळो है, तू हाल घोड़िया राख्योड़ो कोनी। अर ना चौधरी घोड़िया राख्योड़ो। हूं 50,000 की चीज 9,000 में दी ना, को मतलब कीं की दाळ में काळो है। कियो कांई हो? कियो बी घोड़ी की पूंछ में बीमारी होयोड़ी। अर घोड़ी की पूंछ में बीमारी हो जे नी, बा हुगंतरी कोनी है। अर बोपारी भी लेवे कोनी जाणण आळो। जरा मौके पर चौधरी आयो जो हूं तो खड़का दी गई। आपणे 9,000 बंटिया जगह ही चोखा। पाड़ोसी कियो आ बात है? कि हां, आ है। कि वा जणा तो ठीक है। वा बन्नू निकळ कियो आपणे कांई लाय अन्नू नी लागे तो अन्नू लगा जो, आपणे तो कन्नू ही लगाणी। अरे भाजो भाजो गयो चौधरी कन, कियो चौधरी बाबा, थे हाल बळद खरीदियोड़ा हो गयो। अर घोड़ियां की थाने ठा कोनी, हम कांई भंवरियां टंवरियां नैण नक्श हुवे। हैं? थांके ठाकर धोखो कर रा घोड़ी चेप। आ घोड़ी थे 9,000 रुपया दे गया, 900 रुपया कोनी। चौधरी बाबू कियो इयां कियां रे, घोड़ी तो रुपया 40-50 हजार की लागे। चौधरी बाबू ने ठा पड़ गई, हां, ओ आपणो कलटो होचे। 50 साल तो करे भलो करियो ही कोनी आपां को। ओ आज भलो कलटो करे, घोड़ी लेंता ही ओ लड़ाई आपां दोन्यां। इनकी बात आपां ने मानणी नी है। वा कह दिया, भाई, थाने ठा शेर ने सवा शेर। बी पाड़ोसी ने बुलार कियो, तू ई घोड़ी मूंगी ले जणा करे ना इयां। कियो, हां, मूंगी है, बजे के तो पूंछड़ी में बीमारी होयोड़ी, काम की कोनी, थे रुपया 9,000 दे दिया इनका। मोरां में हाथ फेर कियो, हूं अत्तो भोळो कोनी, धोखो ठाकर करियो है तो हूं ही अत्तो कोनी बापड़ो। कियो बस थे तो रुपया दे दिया 9,000, कियो भाई 9,000 रुपया दिया तो नकली नोट आ गयो, बीड़िया ही कोना बा। ठाकर फिर बोगरी खोजी में गाल्या। मारे में धोखो करे, हूं अत्तो हाणो थोड़ी हूं। बे पछताई। कि आ बात है? कि हां। कियो जणा ठीक है। के घरूं बारे निकलियो, ओरूं भाज्यो ठाकरां। ठाकरां कियो, थे राजी हुआ नी? कियो, 9000 में बिकी आपणे। बे 9000 थाने चौधरी धोखो कर डुप्लीकेट दिया रिप्या। अर बाजार में गई पराग तो बठे लोग झोलियां पड़े लागे। हाँ, तो ठाकर साहब कियो, मने बो चौधरी नकली नोट दिया है। कियो, हाँ। कियो, घोड़ी म्हारे बाप की कोनी, चोरी की। कियो, पुलिस आए बिने पकड़, म्हारे काई लागे। अठी कर जावे इधर हूँ तो बांधी की। अब लारूं कोई धणी आए तो चौधरी ने पकड़ी, म्हांके काई करणो। बो मने नकली नोट दिया तो हूँ ही अत्ती घोड़ी मोल लियोड़ी कोनी दी तो। अर पाड़ोसी पाछो भाज्यो चौधरी बाबा कने। चौधरी बाबा, ई घोड़ी ने खोल दीजियो, धणी आवेला तो पकड़ेला। कियो, क्यों? कियो, आ घोड़ी है चोरी की। जणा चौधरी बाबो धापगा। कियो रे, ना तो कोई घोड़ी में बीमारी, ना कोई नोट नकली, अर ना कोई आ घोड़ी चोरी की। अरे दुष्टी, म्हे तो दोन्यूं थारूं बचण खातर यान का ओळावा लेवां। हैं? म्हाने तो चाहे पुलिस पकड़े, चाहे भले म्हे तो जूता खावां, पण तू म्हांके पाण 6 महीना होगा रोंतो क्यों फिरे? तू थारे घर को होचे के नहीं जो टाबर होर अरे इताना। अर म्हांके मेल के पाण थारे पेट दुखे ही क्यों? तो भाई, ईं दुनिया में तीजोड़ी पार्टी बहुत मजबूत है। तीजोड़ी पार्टी हूँ बचतो रेवे नी। तीजोड़ी कुण? बे चुगलखोर, बे ईर्ष्या, बे कपटी लोग। बांकी सलाह मान लिया तो आपणे कदे ही प्रेम कोनी रेवे। हैं? अर बांकी नी मानां तो प्रेम रहे। ईं वास्ते जठे प्रेम है नी, बठे सब कुछ है, बठे फायदो है, बठे नफो है, बठे लक्ष्मी है, बठे भगवान को वास है। तो प्रेम हमेशा रहणो चाहिए। ईं संसार में तो स्वार्थ की हजारों बातां, पर निस्वार्थ की बातां तो कोई कोई बिरला ही कहे।